बढ़िया जगह या होची अबे सेठी और डंगा अछि बसिया चलो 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 फाइनली डंगार बसिया स्वप्न आमर पूर्ण हो गला तो को भली भाव रे हम डंगार बसचु काळू डंगा को भली भाव रे तो डंगार देखन पानी ही जाइछि भाई रे ओ भाई ये कौन होई ये भाई मोबाइल पड़ियो माने रहिबोनी मोबाइल पड़ियो माने रहिबोनी तो हेलो गाइस आज ब्लॉग को स्टार्ट करवा आ टाइटल थंबनेल तो जानि सारिबनी केम सेया हबोनी कौन पाई ना मु आज जानि आज ब्लॉग रे कोन हबो कोन नहीं कारण निरण कहितला गोटे बढ़िया जगह नहीं जीवो ताको एबे फोन कला बेलू से फोन रिसीव करूनी तो देखिया कोन होची कोन नहीं आ काळुर मोर बाहरी आसछु घरु तागती जीवु तागती गले जना पड़िबो से हमु कोठी नउची आ आज वीडियो रे कोन हबो कोन नहीं आ एबे तो किछ कहबोनी तो एबे को करिया एबे घंटा आंजे ताको टिके अनबॉक्सिंग करी देखिबा कोन होची कोन नहीं आ केमितिका आईची फ्लिपकार्ट तार ऊपर गोडे एटा चलो गाइस तो फाइनल देखि पारथुए हम गदरे पहुंच जाई जे मो घंटाटी आ समस्त पिंदिले मो मंडटी कुछ कुछ हला पिंदिया बड़ा हरामी हो बेटा पेने तो सेतमै फ्लिपकार्ट गोटे मगे देली तो ताकि अनबॉक्सिंग कर देखिबा आ जो घड़ा मगे देली से आस्थिला नाही ता को ब्रांड रो अछि बोले नॉइस रोडा आ देखिबा कोन होची अनबॉक्सिंग स्टार्ट बड़ी चीज स्टार्ट गोटे खुलियो को पड़े दे जे ऊपर ने खोलो ना भी ओटा एमिति खुलियो करू छु तू अरे एटा एक रोड खोलियो चाबी दरकार आलिया को मु बहुत थैंक्स देबी कारण से हमर सब वीडियो रोज मते सपोर्ट करछि प्रत्येक वीडियो से मते सपोर्ट करछि भाई आगु बढ़ा फाइनली घंटा आकर पहुंच गया मेरे पास तो ये रहा बहुत बढ़िया जी हेलो भाई आसी गला लागमा पूरा लागमा खोली बड़ा चिरी दउनु तो खोलटा नै कि जे घरे रखियो छि नहले देखो रिटर्न करे पड़े से को चिरचुरा देछि फाइनली घंटाटा हम जते जा करी के फिटे देलु तो एबे सुजन हो गला एबे स्कैन आइले करनु स्कैन क्या पे बेटा किया पे मु जानि भाई से मोबाइल ले देखिया पड़ियो तो जेते हम भाई गोटे गांडू से किसी जानि परनांती केमिति कोन हम मु भी जाननी तो देखिया कोन ये यार होते आप लेके एटा तुम जो कोन देख YouTube रे मारी देख ओ ठीक है 20 minutes later वर्तमान आमे काळुर मोर बाहरी लो गोटे बढ़िया जगह को आ नील को फोन करथु नील मना कला तार डे घरे काम अछि तो सेति से मना कला तमे जाओ आ जाई हबनी तो काळुर मोर किछि समय डिस्कशन कला पर गोटे आज बढ़िया जगह बाहरचु आ को जगह को जाउछु आपण माने वीडियो ऊपर देखंतु फास्ट टू लास्ट के जानि परिबे आ बढ़िया बोबाल जगहटा पर सडन माइंड को आसला कि से जगह जिया पई आ बहुत हिछि से बढ़िया से जगहटा भी बहुत बढ़िया हिछि काळु से जगहटा केमि हिछि भयंकर हिछि आ काळुर मोर बाहरचु तो चलंतु लेट न कर जल्दी जिबा काळु चलो कौन भाई आगपट नहीं पड़ जानी हाँ तेल आइला हाँ तेल पइला plug-in hybrid. One hour later. तो हेलो गाइस तो फाइनली हम आसी पहुंच गलु कोडी रेमाल डैम रे आ कालू कहले रेमाल दिया पे तो फाइनली आसी के पहुंच गलु रेमाल डैम रे तो देखिया कोन होजी कोन नै आ एठी तो नईटा अछि पूरा से पर बटे सेठी होजी सेही डैम ता जो बडा कोडा कोन जानि क्या बात कर रहे रे बाबा सेठी वर्तमान हम जीवु एने खराबा टाइम रे केही लोक नांती हम कालू रमर हम वीडियो बनै बोली का केते रेमाल पळे तो चला तो लेट न करी जल्दी देखिया कोन होजी कोन नै सब बडे व्यूटा टिके एन्जॉय करन आपण माने शॉर्ट देखि
हेलो गाइस तो फाइनली आम कालूर मोर से जाऊँ आउ कालू इधर है कालू लोकेशनटा केमती पूरा बोबाल है लोकेशनटा आगुरी मुझे थे आसती कि से टाइम मुझे वीडियो वीडियो कर तो वीडियो सुट हो पार ना तो आज कालू मत कहला ये जगह जावाई लोकेशन मालू लोकेशन देखला मैंने आखपाखे ये जगह तो फाइनाली आम ये पलि आसलु बढ़िया भी होती देखो आपको भ्यूटा देखा केमी भाई रे ओ भाई ये कौन ये भाई मोबाइल पड़ो मैंने रही मोबाइल पड़ो मैंने रही कालो अब ये एत साउंड हो कौन गोटे साउंड गोटे कौन हो तो यहाँ हूँ भ्यूटा ओ माय गॉड पूरा लागुमा पूरा माने खाली नईटा सेकर पटे भी गोटे डैम अच्छी डैम न तो ब्रिजटे अच्छी तो सेकर पटे आम कालर मोर जीवु टिके पट्टा ना बुली जा बर्तमान आम तौक जीवु कौटी से डंगा कदी मुझे डंगार बसनी आउ कालूर मोर जीवु ये डंगा कदी बसबू आ देखा कौन हो कौन ना चलतु जीवा चलो जीवा डरगली अरे भाई डंगार बस पानी है कालू भाई डंगार पानी है डंगार बसता डंगार पानी है बस टे खाली भासता से तो डंगार पानी है भितर पूरा फुल पानी फाइनाली डंगार बसवा स्वप्न आमर पूरण हो गला तो कौ भाव में आम डंगार बसचु कालू डंगा कौ भाव तो डंगार देखो पानी हो बहुत छोट डंगाटी बहुत इच्छा था बसबू बोली कि बसले कौन हम हाड़ा तो पानी की जीवन पूरा डंगा भितर पानी हो तो कौ भाव में देखिपे मो मोबाइल एक्चुअली किसी गोटे प्रोब्लेम हो माने ब्लर हो भ्यूटा देखला बेलू आप ब्लर हो ओ माय गॉड पूरा लागुमा मोबाइल A few moments later. तो फाइनली आसिक आउ एक लोकेशन में हम पहुँच गई हूँ तो बर्तमान तौक तौक गाड़ी ऊपर थोड़ी आउ धीरे धीरे आम आगमन कलु तौक तो ये है से जगह आम धीरे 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 तौक बढ़ुचु ए गड़ाणी जापार तू आसपार कि तू आई यपटे जो चढ़ला बेलू पूरा मजा लगे इन्हें गड़ाणिया गड़ी गड़ी पड़ू पूरा पैड़ पानी भाया गला बेलू जो उठी जीवु पूरा रसिका ना कर कला कला देखा ना पूरा मोबाइल लोकेशन भाई माछ माछ धरिए ना कौन माछ बुधवार अच्छी तो देखी पारुछंती तो कौ भाया जगह या होती अबे सेठी ओ डंगा अछि बसिया चलो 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 भाई गोड़ खसी पड़ी मुँह माटी की पानी जगहटा भाई पानी हबन ना कि लोकेशन मस्त लगमा खरा बेलिया कौन करूँ तो हेलो गाइस तो फाइनली आमर जगह पर पूरा बुलाबुली सरीगला तो बर्तमान कालूर मोर बाहर कौटी घर को गला बेले से बाटर भी आउ गोटे प्लेस अच्छी भावुँ से जावाई देखू जब से जाइला तो जीवु ना ना से जीवु कौटी घर को जीवु तो चलो जाके जीवा देखिए से जगह कति से जाई हो कि ना देखा आगे कारण से गोटे विराट बड़ पहाड़ अच्छी आपर भी किसी ना कौन कारण किसी लोक जाऊँगी किसी गोटे बोधे तो बर्तमान कालूर मोर से जीवु तो चलतु से बाहर जा एबे मजाटा आसो गला बेले तो खसी पड़ी एबे ऊपर को चढ़ू केमती लगुच हाँ मुझे तार थकी से जगह को जाई हेनी कौन कहनी फ्रेंड्स से जगह को जापर तो मोबाइल चार्ज नहीं ब्लॉग तो करनी तो आम जीवन भावुँ से तो एवढे रिटर्न करूँ घर को कालू क्या हुई तेरा आज ऊपर को जा ऊपर गला आगमन करवा कालू पूरा थकीगला
ବୋବାଲ ହେଇଛି ପ୍ଲେସ୍ଟା ନା ବହୁତ ବଢ଼ିଆ ହେଇଛି। ହଁ ଆମେ ହଦଗଡ଼ ଯାଇଥିଲି ତାଠାରୁ କିନ୍ତୁ ଏଇଟା ଭଲ। ଏଇ ଜାଗାକୁ ଆସିବୁ କେତେବେଳେ କହନି ବର୍ଷା ଦିନେ ଆସିବୁ ବଢ଼ିଆ। ସୋ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଏଇ ସବୁ ଡ୍ୟାମ୍ ଯେଉଁ ଅଛି ଏ ଡ୍ୟାମ୍କୁ ବର୍ଷା ଦିନେ ଆସିବେ ତାର ପୁରା ଭ୍ୟୁଟା ପୁରା ଏନ୍ଜୟ କରିପାରିବେ। ପାଣି ଯାଉଥିବ ବର୍ଷା ପକାଉଥିବ ଛତାଟା ଧରିକି ରୋଲ୍ କାଢ଼ିବେ ପୁରା ଲାଗମା। ଧୀରେ ଧୀରେ ଆମେ ଆଗମନ କଲୁ ଘରକୁ। ତ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ତ ରହୁଛି।